अरे बंदर के मन, जल्दी आ रे। कति डहर हस कका, कति डहर हस? ठीक चल रहा, देख। हाँ, ले आत हँव। अरे अरुण। जल्दी, जल्दी। हाँ। हाँ, चल, चल, किरपट साइड चल। हाँ, उठा जाबो। मैं पीछू पीछू आत हँव। हाँ, चल आ, जल्दी आ। आ, जल्दी आ, जल्दी आ। रात बिरात में। हाँ, चल, आत हँव, आत हँव। चल, जल्दी आ। किरपा मोर टंगा, चार झन टूरा मन आत हे। आत हँव रे, आत हँव रे, ले रे, मार दी डाल रे। अरे यार, अबे अरुण। हाँ, आत हँव रे। गऊ के मार दी। मार, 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 अबे, मार, मार, मार। अरे, अरे, अबे जल्दी आओ ना रे, जल्दी आओ ना रे, साला। जल्दी आ। मार, पीछे में, बगल में, बगल में, बगल में। हाँ, जल्दी आ, जल्दी आ। मार, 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 मार। कहाँ गे रे भैया सुखलाल? खेत डहर गे रहेंव, उंदेड़ उंदेड़ छोड़े बर, काबर अभी पानी आ गे हे। त एके झन गे रहे का भैया? हाँ गा। त वो काकी ल नइ लेगे गे रहे ते? वो जुंगी के? हाँ। अरे का बतावँव गा, वो हमर घर जुंगी के मारे वो कनिहा पीरा मरत गा। हाँ। त दीदी काय आवाज आत रहिस, बिहा अब्बड़ बेर के मैं सुनत रहेंव साले ला। चल ना, करबिल करबिल करत रहिस हे। चल, चल, जाके देखथन। मार भाई, मार, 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 मार। साले मन का करथे गा? या सुखलाल, क्या? साले लॉकडाउन में टूरा मन का करत हे, एके जगह सेकला हे। त एक कन पूछ के देखव का साले मन ला, एमन काय खेलत हे, काय देखत हे? देख ना पूछ के। ले, ले पूछ के देखा। मार, मार, टेमन मार, भाई, काय खेलत हव बेटा? मारे, मारे, मारे। मार। अरे बताओ ना रे बेटा हो, काय खेलत हव रे? ये फ्री फायर खेलत हन गा, फ्री फायर। चल मार। काय किधे रे, काय फ्री फायर, तू काय किधे? बड़े संधात रे कका सुखलाल। फ्री फायर खेलत हन का आप गा? त हमर जमाना में जानन नहीं साले रे, इसमें रे। ये मन का, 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 ये अभी के लइका मन का, का खेलथे रे सुखलाल? साले हमरे मन के खेल ह बने रहिस हे। पहिली खेलत रहेन ते चड्डी पहिन पहिन के एक से एक खेलेन भाई। साले का फुगड़ी, का कबड्डी, का हे, लेकिन एक ठो कबड्डी खेले रहेन ते तोला याद हे सुखलाल? ते मोर चड्डी चीर दे रहे साले ला। बड़ जन सिरा गे रहिस हे, मैं केरा पत्ता तोड़ के घर आए रहेंव साले ला। अउ तोला नहीं बताता कि मांगले उही रे। काला रे? कबड्डी खेलत रहेन त पापड़ रे रे। कस रे मंगलू, कबड्डी खेलत रहेन त तोर याद नहीं रे? काला खा का रे ते पादे रे तो पूरा बेहोश हो गे रहिस रे। अरे, त तुहरे मन ऊपर तो पादे रहे ओला रे। अउ साले नरवा तीर में गे रहे त जइसने पाए तइसने भाजी भाजी उलट दे रहे। अरे, त कइसे करबे भैया? वो तो पेट मुंह के सवाल हे रे सुखलाल। वो तो तोर नहीं खा ले रहिते। अरे, त वो तो तोरे ही, तोरो साथ बता दे रे सुखलाल, अब ते तोला साले हम तहा भटक खा रहे, जब हम ला मार रहे, तोला नहीं पता। खैर, हमर मन के बात ला छोड़ सुखलाल, हमर मन के जमाना में बहुत एक से एक खेल खेले रहे, अउ वो अच्छा भी मजा आत रहिस हे। फिर लइका मन ला थोड़ा समझा देथन, सियान धर्म के आदमी हन साले ला, त बता देथन मन ला, थोड़ा अभी नवा नवा अभी जो बीमारी आत हे, ये काय मारे, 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 मारे। त चेता दो, का बीमारी के, ले जाना ते जान बता सुखलाल। अरे मंगलू का फेन फई वाला बीमारी आहे रे, आँखी वाला, आँखी वाला। आँखी वाला बीमारी आहे। अरे साले, यहाँ देखत हस, यहाँ लइका मन ला का का खेलत हे। हमन ह एक घंटा टीवी देखथन साले ला, टीवी पिरा जाथे। त लइका मन ला साले मानही, मानही, पर के लेकर कर दे समझा दे। भैया, भैया, त चल समझा दे साले मन ला। अरे मत खेलो, मत खेलो रे बेटा, मत खेलो रे। ए डोकरा, मोर दिमाग ला खराब झन कर भैया। अरे मार, मार। चल रे, मार रे, मार। अरे मत खेलो रे बेटा हो, बात ला मानो रे। बात ला मानो रे बेटा हो। अरे डोकरा, तुम जाओ जगह भाई, वो दादा मोबाइल लेके खेले बस, तुम्हारा कब जाओ। चलो, बता देला, हमला का करना है? तुमला काहीं मार, मार, बोला, मार, काका, मार। अरे मार, एक बंदे बचे बस, एक बंदे। मार भाई, मार। मार, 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 ये डोकरा मोर फ्री फायर मत खेले जी। मोर दादा के मोबाइल में काहीं करब, ओकर का दे, रात भर खेलूं, हगत मुतत खेलूं, खेलते रहूं, मैं जात हूं खेलत खेलत। चल मार, आजा। अरे, तोर बाबू बुलात रहिस रे। अच्छा, मैं जात हूँ, जल्दी जात हूँ, जात हूँ। घुस के टुरा हरे का रे, साले। लगा तो हे, साले चुए हे, चिचिया दिया। अरे, ला बिछेन के का रे? हाँ, वो ऐसे दौड़ाथे, मुड़भरसा गिर जही, कोनो में मर मुरा जही, कैसे दौड़ा साले। हाँ। बचाओ, बचाओ, मोला बचाओ, बचाओ। जाके गिर गेस रे। हाँ, रुक बे, सियान मन ला बुलात लानत हँव। चल तो गा, चल तो गा, रेंगत ला गिर गे साले हा। अरे सुखलाल, वो ट्रक के कारण तो गिर गे कहाँ से रे? चल तू, चल तू जाबो। चल। काय का रे सुखलाल, ओतका बेर के काम के साले बाप ला नहीं मानिस, सब आग गिर गे हे। जा तो ओकर बाप ला बला के लाबे। गा घुस घुस। गा, नहीं लेता गा घर में। वो लइका गिर गे गा, वो लइका। बेटा का हो गे, मोर बेटा ला, मोर बेटा ला का हो गे, मोर बेटा ला का हो गे? बचा ले ना, बचा ले। का हो गे गा मोर बेटा? देख ली घुस घुस, तोर बेटा ला, तोर बेटा चेता रहे हँव, साले फ्री फायर खेलत रहिस, का फायर खेलत रहिस हे, त वो चेता रहे हँव। मत खेल, मत खेल गा, मत खेल के, मोर बात ला मानिस नहीं हे साले। अउ आग बेर भी बोले हँव, खेलत खेलत आत रहिस हे, त अरे ऐसे मत दौड़ के मत आ, जा रे, कोनो में गिरही के मैं हे, सुखलाल भैया ल बता। त मोर बात ला नहीं मानिस, सब होय के साले। अब एला डॉक्टर घर लेगे वेगे व्यवस्था बना भाई, का हे ते? मोर जगह गाड़ी नहीं हे गा। त अभी तो लॉकडाउन में गाड़ी वाड़ी नहीं मिले, न पेट्रोल पानी नहीं हे। हाँ। साइकिल वाइकिल होई, साइकिल वाइकिल लाओ, एला जल्दी लेग भाई हॉस्पिटल। तो संगवारी हो, हमर ये वीडियो के उद्देश्य ये रहिस कि आजकल लइका मन ह फ्री फायर में पागल हो गे। जब से 2 साल ला स्कूल बंद हो गे, तो सबे फ्री फायर खेलथे अउ काकरो बात ला नहीं माने। अउ जावत हगत मुतत तको फ्री फायर खेलते रहिथे, देखत नहीं कि का हे आगू में। अउ जइसने झपाक गिर जथे, अउ मर भी सकथे मन ह। तो हमन ला समझाना हे कि लइका मन ला मोबाइल वोबाइल भी, अपन बेटा मन ला समझाना हे कि मोबाइल वोबाइल ला ज़्यादा उतना ही मत करो। अउ फ्री फायर ला गेम ला मतलब लिमिट में खेलत ही बढ़िया रही। जय जवान।